अच्छा ही देवता से गौर करी। देखिए जब ना धरती पर हम नहीं रही ले, ये भारत देश के धरती है। हमारा भारत देश के धरती पर अनेकों विशेषता बा। अगर ये देश के धरती के विशेषता के बखान हम करे लगी तो हमारे जीवन उड़ा जाई, लेकिन ये देश के धरती के विशेषता ना उड़ाई। हमारा भारत के धरती पर सबसे लम्हर विशेषता का पूरा विश्व में हमारे भारत एक ऐसा देश हो जमुना देश के माई के उपाधि मिलल। हमने के भारत के जयकार मनाई ले तो का कही भारत माता की जय, भारत माता की जय। अच्छा क्यों कहेला अमेरिका माता की जय, रूस माता की जय, जापान माता की जय, चाहे पाकिस्तान माता की जय ना, पूरा विश्व में हमारे भारत एक ऐसा देश हो जमुना देश के माई के उपाधि मिलल। आखिर काहे कि भारत के भूमि पर माई के स्थान सर्व ऊपरी बा, सबसे ऊंचा बा। देखे विश्वास हमरा हिंदू समाज के धर्म ग्रंथ पढ़ी, हमरा सनातन धर्म में पिता शक्ति से पहले माता शक्ति के पूजा होला। लिखल बा पहले सीता तब राम, सीता राम, पहले राधे तब कृष्ण, राधे कृष्ण, पहले गौरी तब शंकर, गौरी शंकर, पहले लक्ष्मी तब नारायण, लक्ष्मी नारायण। अब पहले है भौजी तब हो भैया। यो लंगड़ा अधिक है बाबू। बताई हम बनी मंदिर में आई समाइल घर में हम लगल बने देवी देवता में देखिए टेढ़का भिरल बा भैया भौजी। हालांकि यह आरक्षण में बा। हमने के स्कूल में पढ़ले बनी चाचा, हमने के पढ़ावल गई बा तमेव माता च पिता तमेव, पहले माई ओकरा बादे बाबूजी। तो चलो जब हमारे भारत के धरती पर माई के स्थान सबसे ऊंचा दिया बा, आज भारत के प्रथम राष्ट्रपति हमने के राजेंद्र बाबू के दरबार में पावन पवित्र भूमि पर आज हमने के कीर्तन गावे के मौका मिलल न बबुआ। तो चला जीरा देई के देवता हमने के ओ जगदम्बा के दरबार में पहुंचावल जाओ। चलो आज रामेश्वर बाबू के घर के नेवता थावे वाली माई के मंदिर में पहुंचावो। बढ़ चलो लड़का थावे वाली माई के दरबार में जाके कहलस कि हे जगत जननी जगदम्बा, हे माँ महामाया, हे माँ महाशक्ति, हे करुणामयी माता, हे दयानिधि माई, हम सुनले बानी तारा दरबार में लोग आवेला खाली, बाकी खाली जाला ना, जाला तो अपन झोरी भरिए के जाला। दया करो हे जगदम्बा, अपना बेटा को दया करो, अब हम पर दया करो। दरबार में मैया के अंधेर न होला हो, दरबार में मैया के अंधेर न होला हो, सब काम सफल होला, पूरा देर न होला काम सफल होला, बेटा देर न होला चल
देखी हाँ जी हम माई के वंदना गा रहल बनी। हाँ ये बाबू अहे दुनिया में हाँ माई का है काय चाचा माई तो माई होली होली वो काली माई हो खस हाँ। दुर्गा माई हो खस हाँ। छठी माई हो खस हाँ। चाहे वो आपन माई हो एगो कवि कह के चल गई है कि अपने बच्चों को हर सुख देती है माँ। माँ अच्छा देली की ना? देली स्वर्ग से जो नहीं दूर के ले आके अपना लाल के दे देवे लायक रही हाँ जी तो माई दे दी। दे दी अपने बच्चों को हर सुख देती है माँ। माँ अपने बच्चों की हर बलैया लेती है माँ। माँ अरे पूजना है तो उस भगवान को क्या क्या इस माँ को पूजो क्यों? क्योंकि भगवान को भी जन्म देती है माँ। पापा जी तार चप्पा पर गईले अरे लाइक लंग हो हाँ भाई हमारे राय जी बती हो हाँ तो है कि हमरा पापा के चौपले रहनी हाँ मोटरसाइकिल से उसे ना नू ढेर लोग बात ना कहे लेकिन देखी नो हाँ जी माई थावे वाली के हाँ माई थावे वाली के हाँ अभिषेक भैया शक्ति स्वरूपा कहल बा। कहल बा काहे? काहे बिना माई के कृपा के हाँ। गावल बजावल तो बड़ी दूर के बात बा हाँ। केहू बोल नहीं खेल सकत। अनाजी हमनी तो इंसान हई सब। ऐसा ब्रह्मा जी के सृष्टि के रचे के मन करेला हाँ। तो ब्रह्मा जी भी वही माई से शक्ति लेके सृष्टि के रचना करीले। करीले विष्णु जी के सृष्टि के पालन करे के मन करेला हाँ। तो भगवान विष्णु भी वही माई से शक्ति लेके सृष्टि के पालन करीले। करीले आ शिव के जब सृष्टि के संहार करे के मन करेला हाँ। तो भगवान शिव भी वही माई से शक्ति लेके इस सृष्टि के संहार करीले। शिव में से भी शक्ति हटा दे हाँ। तो शिव भी 100 बन जाले। बन जाले महादेव में से शक्ति निकल जाली हाँ। तो महादेव भी लाश बन जाले हाँ। तो हमनी के पूछता यही से कहता नहीं अरे हिंदी में शक्ति इंग्लिश में पावर हिंदी में शक्ति इंग्लिश में पावर हिंदी में शक्ति इंग्लिश में पावर बिना पावर बिना शक्ति के कोनो काम होई। अनाजी आज हमरा रामेश्वर चाचा के दरबार में हाँ है सैनी साउंड बाजता बजाता है किस्म किस्म के लाइट जरता जरता है बिना पावर के बाजता है बिना पावर के जरता। अनाजी ये लाइट के माइक के पावर कहाँ से मिलता? कहाँ से जनरेटर से। हाँ जहाँ जी से तार छोड़ावल हाँ है जरता तन बुता जाई है बोलता तन बंद हो बंद हो जाई यही लेखा है दुनिया के हर इंसान हाँ निमन बाउर काम करता रे कबले कबले ओ माई रूपी जनरेटर से पावर मिलता तबले कबले न तो जहाँ जी से कनेक्शन कट यही परान देह छोड़ के हट हटा यही से कहता नहीं हिंदी में शक्ति इंग्लिश में पावर माई से चले सारा सृष्टि के टावर माई से चले सारा सृष्टि के टावर। सब काम करेली मैया कब फेर न होला हो। जय हो जगदम्बा। सब काम करेली मैया कब फेर न होला हो। सब काम सफल होला बबुआ फेर न होला सफल होला चाचा फेर न होला
देखिए हाँ जी आज वो महान धरती पर हमने ये जगह पर के सेवा करतनी माता के वंदना के लास्ट अंतर हम सुनावे जातनी हाँ जी लेकिन विद्वान के धरती हो एगो बात हम कहो चाचा हमनी के जीवन से लेकर मृत्यु तक के सफर में इंसान हर ऋण से उग्रीण हो जाला हर ऋण से इंसान उग्रीण हो जाला लेकिन 3 गो ऋण से इंसान मरे के बेरा ले उग्रीण ना हो। वो 3 गो ऋण कौन हो? पहिल का ऋण हो माई के, दूसर का ऋण हो बाबूजी के, तीसर का ऋण हो गुरु के। 3 गो ऋण से इंसान मरे के बेरा ले उग्रीण ना हो। पहिल का ऋण माई चढ़ावेली 9 महीना नु हमनी के अपना कोख में रखा जहाँ जाली तहाँ बोझा के ढोवे 9 महीना ले पौधा के माई अपना कोख के अंदर अपना खून पानी से सींचेली 9 महीना बाद जब ये पौधा तैयार होला जब हमनी के जन्म देवे के समय आवेला ते संसार के सबसे लम्हर कष्ट माई सहे। माई हमनी के जन्म देवे के बेरा बार बार बेहोश होली दर्द बर्दाश्त ना होला लेकिन धन हो मैया फिर भी माई पीड़ा सह के हमनी के दुनिया देखावेली। ये धरती पर भैया जब हमनी जन्म ले ली ते दुनिया के कोनो वस्तु हमनी खाए लायक ना रही ओ मेरा माई स्तन पान करा के अमृत पिया के हमनी के जियावेली। माई के ऋण हो गोड़े गोड़े चले लगी ले तो बाबूजी के ऋण शुरू होला। बाबूजी हिनका खेत में हुनका दुआर पर बनिहारी को के अपने फटही धोती पहिर के अपना लड़का के यूनिफॉर्म पहना के स्कूल भेजेले। लड़का पढ़ लिख के लायक हो जाला इंजीनियर डॉक्टर बन जाला तो बाबूजी एगो नीमन कन्या देख के बेटा के बियाह देले। अब बेटा के बियाह भई अब बेटा बूढ़ा बूढ़ी के छोड़ के कन्या लेके बॉम्बे गो जा कुल कुटल पिसल नाश को देलस पुतरवा। अच्छा चाचा हाँ जी इतना तेगो कुकुर के कई गई रही तो कुकुरो बेचारा पाछ ना छोड़ी लेकिन बेटा के बियाह होते बेटा माई बाप के छोड़ के कन्या लेके बॉम्बे में क्यों बेटा गोल पूछ दिहल भाई आप यहाँ है आपके माता पिता कहाँ है? लड़का कहता माता पिता तो गाँव पे है। आप आपकी वाइफ यहाँ है तो गांव पे माता पिता का सेवा कौन करता है? तो देखिए भैया ये करे कि हम कहिले पढ़ल लिखल HD बोका में बोका पढ़ल लिखल HD बोका उ लड़का मोह छांट के कहता क्या है माता पिता का सेवा करने के लिए 10,000 तनख्वाह पर एक नौकर रख दिए हैं। धन हुआ बेटा अरे मूर्ख इंसान दुनिया में 2 गो चीज अपना हाथे कोई जाला 2 गो चीज अपना से कोई जाला अपना माई बाप के सेवा अपना पत्नी से प्यार न तो धन के इतना गर्मी बा माई बाप के सेवा करे खातिर 10,000 तनख्वाह पर नौकर रखले तो काहे के गजन शहर 20,000 पर एगो मौगियो पर न रख दो का होई 20,000 हम तो फ्रीए में रहते लेकिन ये बात भैया हम हंसे खातिर नहीं हमार रिसर्च कई चीज हो जेकरा ऊपर माई के आशीर्वाद बन रहेला वो इंसान ममताहीन ना होला। दुनिया में जहाँ जाई ओकरा प्यार दुलार ममता मिली जेकरा ऊपर माई के आशीर्वाद बन रहेला वो इंसान ममताहीन ना होला। जेकरा ऊपर बाबूजी के आशीर्वाद बन रहेला वो इंसान कबो धनहीन ना होला। जेकरा ऊपर बहन के आशीर्वाद बन रहेला वो इंसान कबो चरित्रहीन ना होला। जेकरा ऊपर बड़ भाई के आशीर्वाद बन रहेला वो इंसान कबो बलहीन ना होला। जेकरा ऊपर गुरु के आशीर्वाद बन रहेला वो इंसान कबो बुद्धिहीन ना होला। यही से चाचा हम कहिले जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में भगवान बसते हैं और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में भगवान नहीं होते हैं। यही से कहे के बाद तो माई के देन के हूँ वो से नदिया माई के देन के हूँ वो से नदिया
का माई के दे केहू से ना दिया पतन दिया बाकी हमें कहाई पतन दिया बाकी हमें कहाई इंसाफ करेली मैया केहू शेर न होला हो इंसाफ करेली मैया केहू शेर न होला हो सब काम सफल होला बबुआ शेर न होला हमनी के सकेता में हो गइल बनी।